न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, बात करबो बिलासपुर जिला के। सत्ता के नशा हर कोई ला पचय नहीं, अउ अही नजारा दिखिस बिलासपुर के श्रीकांत वर्मा मार्ग म। सत्ता के गर्मी म जम्मो शालीनता, शिष्टाचार, व्यवहार भुला के रेलवे क्षेत्र के ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष मोती ठारवानी ह ड्यूटी करत ट्रैफिक सिपाही रामकुमार रजक ले जम के बदतमीजी करिस। ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष मोती ठारवानी के बदसलूकी के वीडियो भी वायरल होए हे, जेमा ओह सिपाही ला गाली देत अउ थप्पड़ मार देहे के धमकी देत दिखाई अउ सुनाई देथे। बताए गइस के नेताजी ला सिपाही ह रॉन्ग साइड ले आत देख के रोक टोक कर दिहिस। वीडियो म सिपाही विनम्रता ले समझात दिखत हे अउ नेताजी सत्ता म होए के पूरा गर्मी म हे। सिपाही जतके शांत रहे के आग्रह करत हे, नेताजी के गर्मी ओतके बाढ़त दिखत हे। बिलासपुर पुलिस ह ए फजीहत के बाद नेताजी के खिलाफ गैर जमानती धारा म अपराध दर्ज कर तलाश शुरू कर दिए हे। खबर हे के सत्ता के हनक म पुलिस ले बदसलूकी करइया नेताजी एफआईआर के खबर मिलत ही 9-2-11 हो गए हे। हालांकि पुलिस लगातार दबिश देवत हे।